गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग टू यू। मां फ्रेश थी अचां थी। तव्हां फ्रेश थियो, मां तव्हां लाइ नाश्तो खणी थो अचां। सारंग, मां तोखे आज़मायां पई। कुछ ॾींहं पहिरियां हितां मुंहिंजो गुज़र थियो ऐं मुंहिंजी नज़र तव्हां ते पई। पोइ कुझु माण्हुनि खां पुछंदे पुछंदे मां तव्हां वटि अची पहुतसि। मूंखे कुझु सम्झ में कोन आयो। अॼु ताईं मूंखे अहिड़ो को माण्हू मिलियो ई नाहे जेको मूंखे ऐं मुंहिंजी दिलि खे मुतासिर करे। हिकु तूं ई आहीं जेको मुंहिंजी दिलि खे ऐं मूंखे मुतासिर कयो आहे। छा तूं मूंसां शादी कंदे? अवां अमीर माण्हू बि ग़रीबनि सां मज़ाक़ सुठो कंदा आहियो। मुंहिंजे तॾहिं थली आया आहियो। अवां जी इज़त करणु मुंहिंजो फ़र्ज़ु आहे। पंहिंजे दिलि जी ख़्वाहिश वापसि खणी अचो, छो त हिन दिलि में मोहबत कॾहिं आई न आहे ऐं ना ई वरी कॾहिं कंहिंसां थींदी। मां तुंहिंजी दिलि में मोहबत ज़रूरु जॻाईंदसि,